जेवरा नाच पार्टी गंवई के हीरा के नाम ओमन पकड़थे। एक 6 माह में मतलब आप मन कतना प्रोग्राम दे डारा? आप मन के प्रोग्राम में अभी कहाँ-कहाँ ले कलाकार मन हो? आप मन के उम्र कतका होगिस होही? के भवानी ओपेरा में रहे और 1993 में हमर नाचा हर वहाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं महेंद्र नागेश और आप मन देखत हो हमर चैनल MNCG बसना। आप मन जानत हो कि हमर ये चैनल म किसान संगे संग म जो हे कलाकार, जो नाचा गम्मत के नचैया हे, जम्मो के वीडियो ला आप मन तक पहुँचात रथन, देखात रथन और ओमन के जो भी कला के बारे में हमन जीवन शैली में बात करत रथन। तो आज हमन आ पहुँचे हैं, आप मन जानत हो कि चेहरा ला पहचान के आप मन समझ चुके हो कि ये भैया ह कोन हरे। तो वैसे तो ये भैया मन जो परिचय के कोई मोहताज नहीं है, फिर भी हमर चैनल के माध्यम ले एक बार हमन परिचय पूछबो, जानबो कि कहाँ रथे, कहाँ के ओमन के अभी रहना बसना है, उनके जीवन शैली कैसे चलत है, सब के बारे में। तो जय जोहार भैया जी। जय जोहार। आप मन हमर दर्शक मन ला पूरा परिचय बताओ। वैसे तो परिचय के कोई मोहताज नहीं है, सब कोई जानत है, लेकिन फिर भी एक बार आप मन खुद बता देते हो, ऐसे करके हम चाहत हन। मैं प्रॉपर तो छत्तीसगढ़ के गढ़फुलझर गांव और बसना थाना, जिला महासमुंद के रहने वाला हूँ। लेकिन अब 35 साल हो गए, मैं उड़ीसा के बासिंदा हो गए हूँ। यहाँ मोर रेसिडेंट बन गए है और बाल बच्चा के पढ़ाई लिखाई और शादी बर ब्याह भी हो गए है यहाँ। और मैं जौन गांव में रहता हूँ, वो गांव के नाम सलढी, पोस्ट गठुगुड़ा, थाना झारबंद, उड़ीसा के बासिंदा हो गए हूँ अभी। और ऐसे जेवरा के नाम ला तो सब जानत हो, हमर छत्तीसगढ़ के मशहूर नाचा पार्टी है। और वहाँ वो नाचा पार्टी में मैं जुड़े हूँ। मिनिमम मोला 25-26 साल हो गए वहाँ कार्यरत हूँ मैं। और सबो संगवारी मन के सहयोग से वहाँ अभी काम करत हूँ मैं। आप मन चेहरा देख के और कोई नाचा गम्मत कोई भी देखत हो, तेमे तो सबे जानत हो कि ये भैया जो है गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा संगवारी हो, एमन हा बहुत ही अच्छा रोल निभाथे। आप मन देखे हो, जो जो कोई भी नाचा पार्टी अगर यूट्यूब में चैनल में सर्च मार के देखत हो और हमर चैनल में भी देखत हो, तो आप मन भैया ला पहचान डारत हो। अगर नहीं पहचाने हो तो ये भैया मन हरे जो गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा, जेमे जो मन बहुत कुछ रोल निभाथे। अभी तक का का रोल करथो भैया आप मन ह ओमे? मैं सबसे पहले तो छत्तीसगढ़ी नाचा पार्टी में मोर बीजा ढोल से जुड़े में और स्वर्गीय दुलार सागर जी मोला ले रहिन। ओमन ला मोर दिल से दुआ है कि ओमन के आत्मा ला भगवान शांति बनाए रखे। और ओमन के जरिए से ही मैं छत्तीसगढ़ी नाच पार्टी में शामिल हुए। कम से कम 10 साल बीजा ढोल पार्टी में रहे और अभी मिनिमम 15-16 साल हो गए गंवई के हीरा जेवरा पार्टी में कार्यरत हूँ मैं। तो और आप मन ह गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी में का का रोल निभाथो, का है, कई दर्शक मन में पहचान भी ना रहे ना। हाँ। तो अभी हमन रियल चेहरा ला हमन देखाए बर भैया मन करा आए हन कि बहुत झन दर्शक मन जो है कमेंट करत रहिन है कि गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा के जम्मो कलाकार मन ला भैया जी ते इंटरव्यू में ला करके, लेकिन हमर ऐसे होथे कि कई कलाकार ऐसे है कि इंटरव्यू देना नहीं चाहे है भैया। हाँ। तो भैया मन भी हैं, हमन नाचा वाचा शूटिंग करन भी जाथन ना, तो वहाँ बोलथन कि इंटरव्यू लेबो करके ना, तो कोई डांसर मन है और कोई नया नया भी आदमी है, तो कोई डांसर जो है इंटरव्यू देना पसंद नहीं करे, है ना? हाँ, हाँ। तो ये भैया मन ह बहुत दिन ले मतलब ना मोर जगह आहू आहू करके मन बतात रहिन, फोन भी कर रहिन है। तो मुश्किल से हमन हमर गांव से करीबन 35 किलोमीटर दूरी तय करके भैया जी करा आए हन। तो सर्वप्रथम आप मन हमर दर्शक मन ल बताओ कि आप मन गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा में का का रोल ला निभात हो, ताकि आपके असली चेहरा ला भी पहचान डारे। हाँ, अच्छा, मोर नाम तो संजय नंद है, लेकिन गंवई के हीरा नाच पार्टी में अलग-अलग कॉमिक में अलग-अलग नाम है। और जैसे डोकरी दाई में संजय सिंह नाम रथे, और नागराज में कपड़ा वाला गम्मत में नागराज के नाम रथे, और देखोया खोया में कालीचरण के नाम रथे। अलग-अलग कॉमिक में अलग-अलग नाम से मोला जानथे। आप मन देख सकत हो भैया जी, इतना मतलब एक्टिंग के साथ आप मन कोई-कोई देखे हो ते मन भी जानत हो कि कितना एक्टिंग करथे। और अभी ऐसे दिखत हे कि मासूम चेहरा, कुछ नहीं जाने कैसे लगत हे, है ना? हाँ। तो वैसे एक्टिंग चेहरा आप मन स्टेज में कैसे करना आ जाथे? कोई मतलब आप मन के गुरु है या फिर कहीं से सीख तो कुछ मिलत है? हाँ, अब हमर जोन मैनेजर हैं, हाँ। ओमन थोड़े से मतलब डायरेक्शन देथे। एक बार मैनेजर के नाम भी बताओ, ताकि हमर यूट्यूब के माध्यम से। गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी के मैनेजर श्रीमान जगत राम साव जी, ओमन के डायरेक्शन से हमन हमर हाव भाव और कला ला हमन प्रदर्शन करथन। ओमन जैसे कहथे, ओमन हमला वो हिसाब से हमन रोलिंग करथन। अब आप मन जानत हो, कोई यूट्यूब में नाचा के नाम से कोई भी सर्च मारहू चैनल में, तो गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा के ऊपर लिस्ट में रथे, है ना? हाँ। अउ हमें मन भी, मतलब, हमर भी चैनल है खुद, राधा कृष्ण सीजी 06 करके नाम है, और एक है सीजी देसी कलाकार है, और बहुत कुछ चैनल है, अनुराधन के है, ऐसे अमित पेंटर है, जब में हम चारों कोई मिला के ऐसे जात रहथन। हाँ। तो चैनल हमू ला भी, मतलब, लगथे कि एमन ऐसे एक्टिंग नहीं करे तो ऐसे लगत रहथे, लेकिन स्टेज में निकलते ही कुछ अलग भाव या रौनक आ जाथे। हाँ, सबसे पहले तो मैं अनाउंसर के काम करता हूँ और गायक के हिसाब से भी गाना वाना गा लेता हूँ। ओकर बाद रोलिंग में अलग-अलग रोल में अलग-अलग भाव देना पड़थे हमला। तो आप मन के तो गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी में ऐसे ही चलत है ना? हाँ। आप मन के रहना बसना के बारे में बात करथन, जैसे आप मन के जन्म पैतृक स्थान ग्राम गढ़फुलझर हमर छत्तीसगढ़ हरे, है ना? और अभी आप मन 35 साल, 30-35 साल हो चुके हैं, आप मन हो सलढी, झारबंद सलढी, उड़ीसा में। उड़ीसा में। तो एकर वहाँ से यहाँ शिफ्ट होना या फिर यहाँ रहना, का बात है, उचित का है? नहीं, अब शिफ्ट होना मतलब ये है कि अब मोर मिसेस है ना, अकेली है। हाँ। और मतलब भाई वाई कुछ भाई वाई नहीं है। है ना, भाई बहन? हाँ, भाई बहन कोई नहीं है। तो अकेला दामाद है सब, हाँ। है ना? अब सर्वस्व यहाँ मोला संभालना पड़त है। हाँ। और खेती बाड़ी करके भी मैं गंवई के हीरा जेवरा नाच पार्टी में योगदान देत हूँ। अब आप मन देख सकत हो, अभी हमन भैया जी जगह जो है आए हैं, तो एमन खाद वाद मतलब मारे गए रहिन है, वेट भी करे हैं ना, ऐसे तो काम वाम के दिन वेट करना पड़थे, है ना? खेती वेती भी काम करथे, ऐसे नहीं कि नाचा गाना में एमन के जिंदगी बीतत है ना? हाँ। एकर अलावा जैसे खेती के अलावा कुछ है का? जैसे नाचा छोड़ के, नाचा तो एक तो ऐसे हवे। नहीं, खेती के बाड़ी करता हूँ मैं। हाँ। और बस प्रोग्राम में जाता हूँ। खेती खार कतना है भैया? अब हमर ससुराल के खेती खारी हर कम से कम 19-20 एकड़ जमीन है। 19-20 एकड़ है, तो आपे मन खुदे करथो? हाँ, खुद कर लेता हूँ। और मोर लड़का है, अच्छा। और भी करथे। जैसे मैं बाहर प्रोग्राम में जाहूँ तो हाँ। खेती बाड़ी के देख रेख अब घर परिवार सब करथे ना। हाँ, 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 हाँ। ये तो कलाकारी है तो एक तरफा, मतलब एक प्रकार से शौक हरे, है ना? हाँ, शौक है। मेन जरिया जो है आप मन के खेती खार हरे। हाँ, खेती। और कई ऐसे भी कलाकार है कि जे हा कलाकारी में भी मतलब टिके है ना? हाँ, हाँ। काबर कि जाकर जगह कोई साधन नहीं रही तो साधन बिल्कुल ही बनाही। हाँ, बनाही, बनाही। ठीक, ठीक। तो आप मन देख सको तो भैया जी करा 20 एकड़ के खेती करके साथे साथ एमन हा नाच पार्टी के भी ऐसे मतलब एमन के चस्का लगे है, जो उतना 20 एकड़ छोड़ के भी जात हैं। कलाकारी हर एक ऐसे मतलब वो है हर, कहा जाए कि अपन गम में रह लेकिन दूसरा ला हंसाना एक ठो मतलब बहुत बड़े कला के बात है, है ना? हाँ जी, हाँ जी। और अतना दर्शक आप मन ला प्यार भरा ऐसे भी देत रही तो काफी अच्छा लगथे। हाँ, दर्शक मन के प्यार मिलथे। हाँ। नहीं भाई, के गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी के कलाकार मन सब बढ़िया है। हाँ। ओतके में हमर दिल ह पूरा आनंद से गदगदा जाथे। आप मन जैसे कोई गांव भी जात होए तो ससुराले हरे, मतलब अपन गांव हरे, है ना? हाँ, हाँ। यहाँ से कहीं बाहर जैसे आप मन कहीं दस्कर में जात हो या फिर कहूँ छट्ठी में, तो आप मन के चर्चा भी चलत होही बिल्कुल, कि बिल्कुल। भैया हा गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी के एक्टर है। हाँ। या फिर कुछ एक, तो आप मन ला कैसे सहानुभूति कैसे होत होही, आनंद गदगद होत है कि मन? बिल्कुल गदगद होत कोई जगह चर्चा चलत सबसे पहले तो हाँ। हमला ये गर्व हो जाथे कि जेवरा नाच पार्टी गंवई के हीरा के नाम ओमन पकड़थे ना, हाँ, हाँ, हाँ। तो हमर दिल ह एकदम खुश हो जाथे। एक 6 माह में मतलब आप मन कतना प्रोग्राम दे डारत हो? हाँ। साल भर में हमर कम से कम 200 से ऊपर हो जाथे। अच्छा, साल भर में? हाँ। साल भर में आप मन देख सकत हो कि हमर यूट्यूब के चैनल के माध्यम ले भी आप मन ला पता चलत हो कि डेली तो वीडियो आते रहथे, है ना? हाँ, हाँ। हमन खुद ऐसे परेशान रहथन कि कहाँ के ला शूटिंग करन, कहाँ के ला नहीं करन। दर्शक मन अतना डिमांड करथे कि यहाँ के ला डाल भैया, तो वहाँ तो जा नहीं सके रहथन, हमर जगह उतना स्टोरेज नहीं रहे, हाँ। है ना, इतना प्रोग्राम चलत रहिथे। तो आप मन के प्रोग्राम में अभी कहाँ-कहाँ ले कलाकार मन हे अभी? अभी वहाँ का बोलथे, भीम खोज करा के हे। अच्छा, भीम खोज वाला। और खुटेरी के एक ठो डांसर हे। हाँ। ओकर बाद गरियाबंद छोरा करा के एक ठो डांसर हे। और सपोज के एक झन डांसर हे। और नवापाड़ा उड़ीसा पदमपुरी के एक ठो डांसर हे। और डोकरी ला तो जानत हव। हाँ, लोरिक खार के। लोरिक खार के। हाँ, ओकर भी वीडियो हमर चैनल में आ चुके हे। हाँ। ओमन के सबसे फर्स्ट वीडियो इंटरव्यू होइस हे। हाँ, तेकर बाद बलांगेर के बड़े जोकर काम करत हे पवन। अभी हमर स्वर्गीय दुलार भैया के बीते में ओमन स्थान ले लीन हे, है ना? और जेवरा के हमर ममा इंदल हे। सबे गांव के आप मन हा अकेला अकेला ही हो, है ना? हाँ, हाँ। कोई ऐसे गांव नहीं है कि डबल आदमी है, है ना? हाँ, डबल आदमी है। ऐसा कौन गांव के? बलांगेर के। अच्छा, कौन कौन है बलांगेर में? पवन है, हाँ। जीवन है, अच्छा। प्राण है, तीनों भाई हमर अभी जेवरा तीनों भाई हो मन हा? हाँ, तीनों भाई। कौन कौन है, एक बार फिर नाम बता दो। सब बड़े हर जीवन। अच्छा, वो जीवन जो का रोल निभाथे वो कुछ? बेंजू बजाथे। अच्छा, बेंजू वाला जीवन। हाँ। हाँ। और ओकर बाद पवन बड़े जोकड़ के काम करथे। अच्छा, बड़े जोकड़ के भी रोल निभाथे, हाँ। पवन, हाँ। और प्राण हर अभी डांसर मन संग हीरो काम करत हे। अच्छा, प्राण है। हाँ। ठीक, ठीक, ठीक। आप मन देख सकत हो अभी, मतलब कहा जाए तो फिर से नया जुड़ाव। हाँ, बिल्कुल, हाँ। पहले भी, हाँ, पवन हर पहले भी बड़े जोकड़ के काम करत रहिस हे। हाँ, हाँ, नहीं, दूसरा में, हाँ, हाँ। हाँ, दुलार के पहले। हाँ, अच्छा। हाँ। तुम्हरे चीज में, गंवई के हीरा में कि बाहर में? हाँ, गंवई के हीरा में। ऐसे का? हाँ। पहले भी कर चुकिन हे। हाँ। और आप मन देख सको तो वो जोकड़, हमर जो गंवई के हीरा नाच पार्टी में अभी जोकड़ काम करत हे, ओमन के भी इंटरव्यू आप मन ला हमर चैनल के माध्यम ले देखे ला मिलही। तो आप मन जैसे कलाकार यहाँ ले जात हो, 35 किलोमीटर है, है ना? 35 किलोमीटर। तो आप मन एक से एक अनेक अनेक, जो है नया नया कॉमिक हो गए, नया झलकी हो गए करत हो, तो ये रिहर्सल ला कहाँ करत हो? रिहर्सल? रिहर्सल होथे, प्रैक्टिस होथे कि नहीं होथे? हाँ, प्रैक्टिस होथे। अच्छा। जैसे एक गांव ले दूसरा गांव जाना है, हाँ। तो वहाँ सब कोई बैठ जाथन। हाँ, हाँ, अच्छा। आज ये झलकी ला करना है, एक झन कोई भी डायरेक्शन दे देथे। अच्छा, मतलब वही जगह ही हो जाथे? हो जाथे हमर रिहर्सल ह। अच्छा, मतलब जैसे कोई नया पार्टी मन कोई जगह रुक के करथे, हाँ, हाँ, वैसे बाजा वाजा, मतलब सब तो आप मन के कोई नहीं लगे? नहीं, कुछ नहीं लगे। गोठ बात में ही है ना? गोठ बात में है। अच्छा। अपन अपन रोलिंग ला अपन अपन ले जाना है। अच्छा, मतलब वहाँ जैसे मीटिंग होथे, इस प्रकार के होत होही। बिल्कुल, बिल्कुल। आप मन देख सकत हो। छटनी हो जाथे वहाँ। अच्छा, कौन ह का रोल करही, मतलब वहाँ अंदाजा लग जाथे, है ना? हाँ, हाँ। नया जैसे कोई करा झलकी करना है। नया झलकी करना है, नया तो वही जगह आप मन देख सकत हो, भैया मन जो है रिहर्सल करे के मतलब समय भी नहीं मिल सकत, ऐसे कहा जाए एक प्रकार से। नहीं मिले, रिहर्सल करे के समय नहीं मिले। ठीक, ठीक। तो वही जगह जो है भैया मन हा यहाँ ले जब जाही, जो भी अपन जो है मुँह कान धो के बैठत हो शाम के, हाँ, शाम के। काय नाटक कैसे करना है, ऐसे तैसे। काबर कि हम बहुत दिन से मैं भी आप मन के नाचा में जुड़े हवा, शूटिंग भी करत हन, लेकिन आप मन के रिहर्सल पता नहीं चले, हाँ। तेकर पा के। और दर्शक मन के भी डिमांड रहिथे कि एमन रिहर्सल कहाँ करथे, कब करथे, ऐसे पूछना रहिस हे। बस हमर चलते प्रोग्राम में रिहर्सल हो जाथे। चलित प्रोग्राम में हमर रिहर्सल हो जाथे। हाँ। जैसे दो तीन बार एक ठो गाँव ले चल देन। हाँ। तो वहाँ चुपचाप जहाँ हमला मेकअप हाउस दिही, हाँ। वहाँ बैठ जाथन। जहाँ विश्राम रूम है। हाँ, हाँ। हाँ। तो वो जगह बैठ जाथन। हाँ। और फिर नया कॉमिक, नया झलकी, नया बातचीत जोकर मन कर लिही। हाँ, हाँ, हाँ। नया मैजिशियन अपन मैजिक वाले कर लिही। नया कॉमिक ला जतकी कलाकार हन हमन, स्टेज कलाकार मन, हाँ, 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 हाँ। अपन अपन एक झन डायरेक्शन दे दिही, फलाना करना है। तो आप मन देख सकत हो। कहानी कस कह देथे। हाँ, हाँ, कहानी कस गोठिया देथे। मतलब अपन अपन ऐसे एक्टिव आदमी मन है आप मन के नाचा में कि एक बार में कहानी जैसे सुनही तो वो रोल ला निभाना ही निभाना है। हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। आप मन देख सकत हो, एमन के रिहर्सल वगैरह नहीं हो पाए, कैसे कहत हे भैया के कहना है। और कुछ संदेश आप मन के और देना चाहत हो का? अउ का संदेश दूँ? जैसे आप मन के मन में कुछ भी होही। नहीं, मोला दर्शक मन ला, छत्तीसगढ़ के जतका संगी संगवारी मन ला अतके गुहार हे कि जतका दिन ले हमर जेवरा नाच पार्टी गंवई के हीरा चलही, ए मन के योगदान से ही चलही। हाँ, सब तो दर्शक के ऊपर डिमांड रथे, दर्शक के मन ही मतलब तय रोल करही कि कौन सा नाचा ला लाना है, है ना? हाँ। गांव के मन भी मतलब ओकर हिसाब से। हाँ। तो अभी आप मन के बुकिंग ह कहाँ-कहाँ तक हो चुकिस हे अभी, जैसे गणेश विश्वकर्मा में? अब लिस्ट नहीं छोड़े हैं। अच्छा, मतलब बुकिंग हो गई? बहुत बुकिंग हो गए है। अच्छा। और 16 तारीख के हमन यहाँ, हाँ, भोगडीह। भोगडीह, भोगडीह हवे। हाँ। हाँ। भोगडीह है 16 तारीख के। ठीक, ठीक। हाँ। 16 तारीख के तो एमन के नाच पार्टी भोगडीह में है संगवारी हो, जे कि कौन, बमनी के जगह में है? बमनी के जगह। बमनी के जगह पास हवे। अगर आसपास के दर्शक मन देखत हो हमर वीडियो ला, तो वहाँ देखे बर जरूर पहुँचो। 16 अगस्त है ना, 16 अगस्त के आप मन, हाँ, अगस्त, 16 अगस्त के जरूर आहू। प्रोग्राम में जाथो, यहाँ ले जैसे 35 किलोमीटर तो हमर 40 किलोमीटर जेवरा पड़थे ना? जेवरा पड़ जाथे। तो ऐसे डेली आना जाना करथो कि वहाँ से रथो, प्रोग्राम दे जाए रथो त गढ़फुलझर में रुकथो कि आना जाना होथे? नहीं, आना जाना हो जाथे। और जैसे रेगुलर प्रोग्राम है, हाँ। तो वही चंग रुक जाथन हमन। अच्छा, आप मन देख सकत हो, यहाँ से 35 किलोमीटर दूरी तय करके भैया मन जो है प्रोग्राम दे ला जात है, है ना? हाँ। तो पूरा रोजी रोटी भी अच्छा चलत हे, नाचा भी अच्छा, बिल्कुल, बिल्कुल। मनोरंजन के साथ साथ, है ना? मनोरंजन के साथ साथ। हाँ। हम घर परिवार चलत हे, कहना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। आप मन के उम्र कतका होइस होही अभी? मोर उम्र मिनिमम अभी 53 साल। 53 साल होत हे। आप मन देख सकत हो भैया जी की उम्र जो है 53 साल होत हवे, लेकिन नाचा में देखता कोई पता नहीं चले, है ना? हाँ। मैं कई जगह सुने हूँ कि जैसे अपेरा में एक्टिंग करते हैं वैसे भी करते कई है, है ना? हाँ, सबसे पहले गढ़फुलझर के भवानी अपेरा में रहे। अच्छा। और वहाँ भी मैं हीरो काम करत रहे, वहाँ भी योगदान देत रहे। और 1993 में हमर नाचा हर वहाँ के टूट गिस। अच्छा, गढ़फुलझर के। गढ़फुलझर के। हाँ। तो यहाँ मिनिमम 1997 में हाँ, हाँ, हाँ। स्वर्गीय दुलार जी मोला लेके गिन। अभी जो कि स्वर्गीय होए जेवरा के गम्मत ले में भी हाँ, काफी बड़े जोकर काम करत रहिन। हाँ, हाँ। ओमन लेके गिन, ओतका दिन ले ना अभी छत्तीसगढ़ी नाच पार्टी में जुड़े हूँ मैं। हाँ। अच्छा, ठीक, जुड़े हो। और हमन अभी जानबो कि आप मन के बाल गोपाल। हाँ, हाँ। मोर दो लड़का है। अच्छा। और दो लड़की। हाँ। बड़े लड़के के शादी हो गए है। नाती जो दू झन है। अच्छा। नातिन एक झन है। और बड़े गुड्डू के शादी हो गए है। अभी 2 महीना होत हे, नाती आए हे मोर घर में। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद, बधाई हो आप मन ला। हाँ। और एक हमन जो है अभी का कहना चाहें, आप मन के परिवार में एकर से पहले कोई नाचा गम्मत में और कोई रहिन कि कुछ भी कलाकारी में रहिन कि नहीं? हाँ, मोर बाबूजी, मोर बड़े बाबूजी, हाँ। सब एमन कलाकार आदमी है मन। अच्छा, तो आप मन के पढ़ाई वढ़ाई कहाँ तक होइस हे? मैं 12वीं पास करे हूँ। अच्छा, कहाँ, गढ़फुलझरच में? हाँ, बसना में। बसना में, अच्छा, वो जमाना बसना में रहिस होही, गढ़फुलझर में तो नहीं रहिस होही, है ना? 10वीं पास करके बसना में 12वीं पास करे हूँ मैं। अच्छा, तो ये कलाकारी में जाथो तो घर ले कोई परेशानी वरेशानी भी आथे कि नहीं आए? नहीं, पर कोई परेशानी नहीं। पूरा घर के मतलब सपोर्ट है नाचा में जाकर के, है ना? हाँ, हाँ। ठीक, ठीक। आप मन देख सकत हो कतना यहाँ से दूरी तय करके भैया मन जो है उड़ीसा में रहत हैं। उड़ीसा ले जा करके हमर छत्तीसगढ़ में मिनिमम तो अधिकतर हमर छत्तीसगढ़ में ही प्रोग्राम देत हो, है ना? पूरा छत्तीसगढ़। अब खास करके मैं देखता हूँ सरईपाली बसना में ही यहाँ तक सांकरा तक ही ज़्यादा प्रोग्राम रहथे। हाँ। ये एरिया में। नहीं, हाँ, तो कहाँ? नहीं, हाँ, वो तो बहुत दूर तक है, लेकिन हाँ, महाराष्ट्र तक पहुँचे हैं, गोंदिया, महाराष्ट्र। हाँ, हाँ, हाँ। और बालोद जिला। लेकिन अधिकतर जो प्रोग्राम, मतलब, हमारे ये क्षेत्र, जैसे बसना हो गए, हाँ, बसना क्षेत्र। सरईपाली, सांकरा, ये जगह ना प्रोग्राम होते रहते हैं ना। हाँ। वो तो बाहरी होते, तो हर कोई सीजन वाला बात है। हाँ। लेकिन अतकी जो है हमारे गढ़फुलझर, बसना, सरईपाली, सांकरा जगह प्रोग्राम है, चालू रहते हैं हमारे। जैसे आप मन ह नाच पार्टी में जो कहानी बनात हो, तो वो कहानी के शीर्षक कोई देथे या फिर कहीं से आप मन कहाँ से निकालत हो ओला? कहानी के शीर्षक हर, वो कहानी के हिसाब से शीर्षक ल बनाया जाथे। हाँ, नहीं, वही तो बोलत हूँ, जैसे वो कहानी ला कौन, मतलब, रचयिता कौन है, ऐसे टाइप के मैं पूछना चाहत हन। वहाँ अभी जेवरा गंवई के हीरा नाच पार्टी में, हाँ, हमार जोन मेन जोकर है, हाँ। इंदल। हाँ, हाँ, इंदल भैया, जो कि इंटरव्यू हमारा 2 साल पहले हो चुकिस हे, हाँ, उमन के। उमन के भी डायरेक्शन रथे। हाँ, हाँ। और उमन के हिसाब से कॉमिक के नाम, अच्छा, दिया जाथे। हाँ, हाँ, हाँ। तो अभी तक आप मन हा, हमन देखे आप मन के नाच पार्टी ला, बहुत सारा आप मन जो है कहानी करत हो, है ना? हाँ। तो करीबन अभी तक के ठा कहानी करे हो हा आप मन के, जब ना नाचत हो त? हमर में? हाँ। करीबन करीबन 8-10 ठो हे। 8-10 ठो हे। हाँ। काबर कि मैं बहुत सारा नाच पार्टी हम शूटिंग करे हैं, लेकिन उहीच उहीच ला देखे ला मिलथे। हाँ। और काहे दर्शक के भी डिमांड रथे, तो हाँ, उहीच उहीच ला करहूँ, है ना? दर्शक के डिमांड। तो जेवरा गंवई के हीरा नाच पार्टी ला मैं ऐसे देखे हूँ कि बहुत सारा ऐसे है कि बोर नहीं लगे, मतलब हर जगह अलग-अलग कॉमिक या है, झलकी या है। हाँ। तो आप मन करा वही है, जैसे कहाँ ले आथे करके वही ला हम पूछना चाहत रहेन। बनाए जाथे। अच्छा। सब बैठथन। हाँ, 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 हाँ। और फिर अब नया गांव ला जाना है तो डोकरी दई चलथे हमर। हाँ, हाँ, हाँ। और जैसे दो बार, तीन बार गए हन, हाँ, हाँ, हाँ। तो फिर जोकड़ जोकड़ दोनों बात हो जाथे। हाँ, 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 हाँ। कि यहाँ का करना चाहिए, हाँ। परी में का करना चाहिए, हाँ, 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 हाँ। कॉमिक में का करना चाहिए, हाँ। गाना कौन सा देना चाहिए। हाँ। हमर डांसर मन ला भी बदलथे, एकरा आ चुके हैं, दूसरा गाना गाहू। हाँ, हाँ, हाँ। सब हमर जोन मैनेजर साहब हैं, हाँ, हाँ, ओमन से डायरेक्शन देथे। और आप मन देख सकत हो यूट्यूब चैनल में जा करके कि एमन के नाच पार्टी में हर गांव में अलग-अलग ही कहानी है। ऐसे कहानी नहीं कि जेन गांव में, मतलब जो अभी अपन कहानी ले बता दी या फिर कोई यूट्यूब चैनल में देखे रही तो वही जगह डबल होथे या फिर सिंगल ही होथे, है ना? आप मन के जैसे कोई गांव में जाथो कि डबल तो नहीं करे हो? अरे, डबल नहीं करा। वही तो। डबल नहीं हो। कोई जैसे फरमाइश करथे तो हाँ। पब्लिक के मांग के हिसाब से, गांव के मांग के हिसाब से डबल करना पड़थे। ठीक, ठीक, ठीक। आप मन वही करथे। और हमन का पूछना चाहत रहेन, जैसे अभी हमन देखत हन, अभी नया वीडियो आत हे आप मन के चैनल, हमर चैनल में कि कई कलाकार मन जो है अब नहीं आत हे, ओकर का कारण हो सकत हे अभी? अब कारण ला तो वैसे कहा नहीं जा सका है। हाँ। और अब अलग-अलग मन के हिसाब से मन हाँ, वही हाँ। करिन हे। हाँ। और कोई ला दोषादोष देना भी ठीक नहीं होय। हाँ, हाँ। काबर कि एला ऐसे एकर पाय के पूछत हन कि हमर जो अभी डाले हन कुमीर के वीडियो ला, हाँ। तेमे कमेंट आत हे कि और भैया जी और कलाकार मन कहाँ हे करके, तेकर पाय के आप मन ला पूछना पड़त हे ना। तो ओला भी थोड़ा हमर दर्शक मन ला बता दो ताकि अहू मन ला पता चल जाए। हाँ। नहीं, ओमन अपन हिसाब से अलग पार्टी जोड़िन हे। अच्छा। शायद गंवई के हीरा ला पसंद नहीं लगिस ओमन ला। हाँ, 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 ऐसे कुछ भी और कुछ ओमन के दिल में खोट हे, हाँ। तेला तो ओपन नहीं करिन हे। बाकी दो चार झन कलाकार मन अलग हो गए, अलग से पार्टी मन में चलात हे। ठीक। भैया जी बताइन हे, आप मन देख सकत हो भैया जी के ये घर हरे, ये घर ला अभी वो आवास में बने हे का? नहीं। आपे मन बनाए हो? हाँ, बनाए हो। आप मन देख सकत हो यहाँ घर ला बनाइन हे, अच्छा खासा ये बन चुके हे मन के घर ह। और सरकार ले कोई आप मन ला सहायता मिलथे का, जैसे कलाकारी के रूप में? अभी तक मोला सरकार द्वारा अच्छा, नहीं मिले। सहयोग राशि नहीं मिले हे। तो आप मन चाहत हो कि मिलना चाहिए कि नहीं? बिल्कुल मिलही। अब एज के हिसाब से अब हाँ, हाँ, हाँ। मिलहीच। और अभी एक ठो सरकार भी लागू एक ठो योजना करे हे, अभी अभी आए हे, एक आध दो सप्ताह होत हे कि फार्म डालो करके। हाँ। कलाकार मन ला 12 से 24 हजार तक ऐसे हाँ, कुछ हाँ। मतलब उमे दिही करके ऐसे सुनाई में हाँ, आत हे। सुनाई में आत हे। मैं अब हाँ। मोबाइल में भी देखे हूँ, यूट्यूब के माध्यम से छोड़े नहीं वाला। 12 हजार से 24 हजार तक के। हाँ, हाँ। वैसे हमू ला भी पता चले हे। हाँ। तो एकर ले पहले जैसे आप मन हा सब ले कलाकारी फर्स्ट में गए हो, तो आप मन ला का रोल करे के वहाँ मौका मिलिस या फिर का वहाँ इंटरव्यू? हाँ, वहाँ सबसे पहले मैं बीजा ढोल में जुड़े। हाँ। तो अनाउंसर के काम करें। बीजा ढोल में अनाउंसर के, हाँ, डायरेक्टर। जाते ही मोला अनाउंसर के काम दिन। हाँ, हाँ, हाँ। और गाना वाना वहाँ गाँव में, अच्छा। गायक के हिसाब से रहे। हाँ। ओकर बाद धीरे से मोला रोलिंग दिन। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद एक साल में ही बीजा ढोल में पूरा बीजा ढोल के नाम रोशन हो गए। हाँ, हाँ, समझो। रोलिंग ला देख के, रोलिंग देख के, हाँ। आपके अनाउंसर ला देख के, हाँ। है ना? और सब जगह मतलब प्रशंसा करें जी। हाँ, हाँ, हाँ। और अभी भी आप मन देखत हो कि हमर यो देखत रहन बीच में, तो आप मन के मुंह अभी भी हमर भी लड़खड़ात हे। हाँ। तोरो भी लड़खड़ात हे, लेकिन, हाँ, हाँ। वो बीच में रह के ले नहीं लड़खड़ाए, है ना? नहीं, नहीं, नहीं। एकर का कारण हो सकत हे? वहाँ ना, हाँ। हमला दर्शक ला देख के ना दिल हर थोड़ा गदगद हो जाथे हमर। हाँ, हाँ, हाँ। जो शब्द नहीं निकले, वो शब्द हमर मुंह से निकले। सही बात है। कोई जगह देखा, अगर दर्शक भरपूर मात्रा में है, दर्शक है, मतलब एकदम भीड़ कचाकच हावे, वो जगह कोई भी नाचा होए, एकदम मतलब जमना ही जमना है, है ना? हाँ, बिल्कुल, और बिल्कुल। कोई जगह दर्शक अगर नहीं है कहे तो नाचा हा नहीं जमे। हाँ, हाँ। ऐसे हमू ला भी पता चलथे। हाँ। है ना? जहाँ तो दर्शक, हाँ। माहौल ज्यादा रही ना, हाँ, हाँ, हाँ। मतलब स्टेज के माहौल ज्यादा रही ना, हाँ। उस समय में हमर दिल एकदम खुश हो जाथे कि अतका माहौल है। हाँ। और यहाँ हमर नाचा ला बिल्कुल पसंद तन, मन, धन से, हाँ, ताकत से भी। हाँ, हाँ, हाँ। यहाँ हमला जमाना है, वो सोच हो जाथे हमर दिल में। हाँ, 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 हाँ। और ऐसे मतलब शुरू से आखिरी तक भी मजा भी आथे आप मन के नाटक में, है ना? हाँ। अतका दर्शक प्यार भरा आप मन ला देखत हैं, हाँ। सब कोई कुछ करत हैं। तो और हमर चैनल के माध्यम ले दर्शक मन ला भी कुछ कहना चाहू का? बिल्कुल। हाँ। हमर जोन नागेश सर जी हैं, यूट्यूबर हैं, हर जगह हमर करा जाथे एमा, और हमर मन के प्रोग्राम ला यूट्यूब के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ नहीं, ऑल इंडिया में दिखात हैं। ओकर बर मैं नागेश सर ला मोर हार्दिक दिल से धन्यवाद देत हूँ। आप मन ला भी धन्यवाद आय, हमर चैनल के माध्यम से आप मन के हमला ऐसे स्थान देथो कि शूटिंग करो कहिके, है ना? हाँ। तो ये तो रहिसे हमर संजय भैया जी संग गोठ बात। और आखिरी में एक शब्द बोलना चाहिए हूँ। हाँ। हमर जोन मैनेजर हैं, बहुत ही एकदम नरम दिल के आदमी हे मन। हाँ, एकदम प्रियता और लोकप्रियता स्वभाव है। सरलता आदमी है ना। और मिलनसार आदमी है। ये मन के जरिए से यूट्यूब के माध्यम हर बनिस हे। हाँ। और यूट्यूब में आज पूरा छत्तीसगढ़ गंवई के हीरा ला जान पाइन हे। सबसे पहले हमन कहाँ? महासमुंद साइड। हाँ, महासमुंद साइड गए रहेन। हाँ। वहाँ यूट्यूब के माध्यम से हमर नाचा हर सब तरफ मतलब फैलिस। और मैनेजर हमर अभी सक्षम है। कोई चीज के कमी हमला होन नहीं दें। हर ख्वाहिश ला, हर डांसर के ख्वाहिश, हर कलाकार के ख्वाहिश, हर संगीतकार के ख्वाहिश ला पूरा करते हैं। और एकदम मिलनसार और जाने माने हस्ती टाइप कहना चाहिए, हस्ती है। हाँ, हाँ। जाने माने हस्ती है मन। हर कोई जानते हैं, यहाँ तक कि पूरा महासमुंद जिला मैनेजर ला जानते हैं। मैनेजर जगत राम जगत राम साव जी, हाँ। जगत राम साव जी, एमन के भी इंटरव्यू कुछ ही दिन में हमरे चैनल में आने वाला है। और साथे साथ में कोई भी अगर नाच पार्टी या फिर किसान भैया मन कहीं के नया जो संदेश आप मन चैनल के माध्यम से डलवाना चाहत हो, तो हमर डिस्क्रिप्शन बॉक्स में नंबर मिल जाही, आप मन संपर्क जरूर करहू। और बस अतना ही, अब भैया जी से विदा लेथन। नमस्कार। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये तो रहिसे हमर गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी के भैया, अनाउंसर भी कहा जाए या फिर रोलर कहा जाए, एमन नागराज के रोल ला निभाथे, आप मन जानत हो। और हीरो के रोल निभाथे, साथ में अनाउंसर जो फर्स्ट में निकल के मन अनाउंस करथे, ये भैया मन हरे। तो बहुत ही सुंदर ढंग से हमर गोठ बात करेन भैया जी मन करेन। ऐसे ही प्यार भरा हमर चैनल ला और साथे साथ में गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी ला आप मन जो है सपोर्ट करते रहो, ताकि आप मन के भरपूर मनोरंजन हमर ये चैनल के माध्यम ले, साथे साथ जेवरा के नाच पार्टी और कलाकार मन के आप मन तक पहुँचात रही। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।